जय अंगिका। हमे फूल कुमार अकेला, जिला मंत्री, अखिल भारतीय अंगिका साहित्य शाखा नवगछिया। हमरा सबके मातृभाषा अंगिका छिकै और ई बहुत ही प्राचीन भाषा छिकै और पहने एकरा बोली कहलो जाय रहे। अब ई भाषा में निरूपित हो गेलै। बहुत आदमी के कहना छै कि अंगिका साहित्य लिखित रूप में नहीं छै, लेकिन हुनके पता नहीं छै, जिन हुनी खोजना नहीं छै, ए लिए हुनका पता नहीं छै कि अंगिका में साहित्य नहीं छै। जब साहित्य अंगिका के खोजना छै तो अपने डॉक्टर अमरेंद्र बाबू से भेंट करिए भागलपुर से। जब अपने के साहित्य खोजना छै तो त्रिलोकीनाथ दिवाकर अधिवक्ता भागलपुर से खोज करिए, वहाँ मिलते। जो अंगिका साहित्य खोजना छै तो आमोद बाबू से भेंट करिए। अंगिका साहित्य खोजना छै डॉक्टर रमेश मोहन आत्मविश्वास से खोजिए। डॉक्टर रमेश आत्मविश्वास हिनी अंगिका में पीएचडी तक प्राप्त कर लिए करलकै और बाबा विश्व राउत पर शोध ग्रंथ भी प्राप्त करलकै। बहुत सारा विकास हुनी अंगिका में लिखै ला पढ़ै ला प्रयासरत छै। सभे एतबारों के हुनी अपना घरों पर अंगिका केना लिखबो, अंगिका केना सीखबो इत्यादि बात सिखाबै छै। जे भी अभ्यागत जाय छै हुनका ये विचार से हुनका हुनी सिखाबै छै और विभिन्न प्रकार के संगठन करी के दूर दराज जाके अंगिका लिखै पढ़ै लए सिखाबै छै। तो यही सिलसिला में हमे अपने से कहै लए चाहै छियै कि 21 फरवरी के किछ के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस छिकै और ये शुभ अवसर पर अपने जहाँ भी रहिए, गांव देहात शहर समाज, वहाँ एक छोटा सा सामाजिक सरोकार करीके सामाजिक बात पर चर्चा करीके बच्चा बुतरुक सिखाके अंगिका मातृभाषा दिवस के रूप पे एकरा प्रचारित प्रसारित करिए, सहयोग करिए, ताकि हमरो मातृभाषा देश दुनिया में जानलो जाए और जन जन तक जाने कि जे हमे बोलै छियै, जे बोलीके जे भाषा छिकै, आवाज छिकै, ई ठेठी नहि छिकै, छेछू नहि छिकै, बल्कि ई भाषा छिकै अंगिका और अंगिका हमरो मातृभाषा छिकै। एकरा पर गर्व छै। हमरो ई मिठो भाषा छिकै, हमरो प्यारा भाषा छिकै, हमरो दिल के भाषा छिकै, हमरो मायके भाषा छिकै। ये लिए भाषा से प्रेम करना चाहिए और दोसरों के ई सीख देना चाहिए कि मातृभाषा, मातृभूमि, मातृ ई सब जननी स्वर्ग से भी बढ़लो छै। लोग इतिहास में भी छै, वेद में भी छै, तो हमें अपना मातृभाषा कैसे छोड़ी दिए। जय हिंद, जय अंगिका, धन्यवाद।